जी। राम राम जी। नौकर मिल गे का कथस? नौकर मिलही ना जी। हाँ, तभे तो नहीं आया है। इहाँ के स्कूल ला देखे? हाँ, हाँ। हाँ, वो स्कूल कर घूमत रहिथे। वो लेड़गा घूमत रहिथे, तेला कथे। वाह, लेड़गा नहीं हो भैया वो। मतलब काम तो काम तो अच्छा करते हैं। ले चल भैया, धन्यवाद। हाँ, स्कूल कर जावे। हाँ, हाँ, हाँ। मोला धक्का मारे। ये कौन हो? आता माजी सट्टा। इतना पूजई पूजों बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। तोला पूत दू डोंगा। सियान कहिस त ये हर कइसे लागथे? लड़का मन ऑफिसर कथे। पूछ ले तो होही। ए? काय ऑफिसर कथे? मोला के? हाँ, हाँ। मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। तहसील ऑफिस में बाबू वाला। कब गए हो तहसील ऑफिस? सुंदर कोट टाई लगा रखे, कैसन बाबू हे दादा? तो वही गाल है ना, आजकल के बाबू मन। ए है बाबू। क्या है बेटा? एहतियात। हाँ, ते ऊपर गाड़ी के दर्द को तन्नी के लाम जाऊँ। वहाँ भाई सनी तो तन्नी के लाम जाऊँ। हम तो जाथन जंगल जंगल। लीली लो, लीलो ले, लीलो। ते नी सकत दम है सही नाचे वाले तो चल। मैं नाच लूंगा। तो नाचे नहीं आता, का करेला? चल ना का। लीली लो, लीलो ले, लीलो। ते मोर संग नी सकत बबा नाचे वा। कैसे, कैसे, कैसे? तोर पेट हा ऐसे लुदुर लुदुर हाली। वाह, एती आप, मैं काम कर सकता हूँ। तहसील ऑफिस में। हैं? तहसील ऑफिस में मैं झिल्ली भी नहीं जाता हूँ। कैसे कर सकते हैं? यो। ओहो, ये फंसाना जरूरी है। चली चले बा, वहाँ स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगे बा। वहाँ साहब मन मोला कथे, "बाबू, एक कचरा बहार दे, बाबू, एक झिल्ली गिन दे।" वो पाए कथों मैं तहसील ऑफिस में बाबू। एहतियात। अरे, तो का नाम है रे? मोर नाम खतरनाक नाम है डोकरा। तो सुनबे डर्रा जाबे। मोर नाम है रोम रोम। नाम। अउ तोर जनी के रंगा हम वास्तु पूजा करे जात हन। हम तो जाथन घरे ओए, के प्यार बाबू आखिर काम ही देख रे। वाह, ये का लीड़ी लीड़ी भागत हे भाई? हे! इसको लीड़ी लीड़ी नहीं बोलने का, पेटलू। ये मेरा सहारा दे है, चल, पाँव पर चल। आज तक देखे, सहारा दे वाला गली खोर में बैठाथे। ये कैसा सहारा दे हे दादा? पूछ ले तो भाई, ये पूरा आप है। हे, भोंगो। काय भोंगो? यार, कैसे सहारा देते हैं? तेरी जगह का? हाँ। यहाँ सियान बड़ा है। ये बात है। ये जगह नहीं है। ये बात है। मोर घर वाला फोन लगाई। अच्छा। ये रात दिन आवे बाबा जी, ऐसा विचार के। अच्छा, अच्छा। मोला बुलाई। हाँ। अउ पूछी, हाँ। बाबा जी, ये देवता कहाँ है? विचार के बता दी। हाँ। मैं ओमला सलाह दे। अच्छा। एकर ले मोर मुड़ी मोड़ा दे भैया। अकर ले नाचे जाथन, कूदे जाथन, आता कहीं दवा था कनिया है भाई। ये भांचा, मोर सहारा दे, पाँव पर लेकर। ओहो, अउ ये का सही बारे हंस रे, चिल्ला, चिल्ला। ये चिल्ला, चिल्ला भी के होगा? ये नहीं जानत गा? हाँ। ये आजकल के फैशन है। हाँ, वाह, अमीर, अमीर आदमी मन है नी, चिरहा चिरहा कपड़ा पहिनथे। अउ गरीब गरीब आदमी मन बने बने कपड़ा पहिनथे। मैं चिरहा पहिनों त मैं अमीर आदमी हूँ। वैसे नहीं बोलत रे। ऐसे ते पूरी लिखत हस, पूरा में का पहिन डारे हस तक रे? मैं 6 नंबर। ओ। अरे का झलवा सब पहिन डारे हस? ते नहीं जाने का? हाँ। अतका धुरा शंकर भगवान, अतका धुरा पार्वती, अर्धनारीश्वर के पाँव पर ले बेटा। अर्धनारीश्वर वाला ये पूरा हर सवाल के जवाब है। अउ काय हरे रे भीतरे कस का छत्र मोड़ा रे? ये में मैं मोड़ा का था, मोड़ा। काकर पोटी ल दुहना हे अउ कोन ला पूजना हे? मैं तोला पूज देंव का बाबा? अरे का काम करथस? ते नहीं जाने का? ये मोर गांव में बड़े जन कुकरी कटिंग के दुकान हे। मैं कुकरी मर्डर करथंव। ये बाबा, हाँ, तो ऐसे करबे दादा, कैसे? तोला एक दिन के मैं 100 रुपया दूहूँ। हाँ। तोला कुछ नहीं करना है। हाँ। गरम पानी पोटी बस ला दुहना हे। सरपंच रे, सरपंच। महूँ ये बसना क्षेत्र विधायक। मैं पोटी दुहूँ एक बार। ये नहीं जानता, पोटी मत ला। ऐसे बाजार ले 1 किलो से लात लात लेना। अब मस्त ऐसे सलसा ले कर हम सुन दे। वही के चेर के दे। और ऐसे चाकू नान नान पूज दे। ऐसे हरदी में चल लात फर ले मुंह के परसा पना चरवा दे। हाँ, वही निकिल पे के साथ सोडे सोडे। अरे! ऐसे नहीं बोले तू भला। ए, रोवा। ये? तोला देखे ना, मोला मस्त लगे। हाँ। ते मैं कैसे कहा थे, हमर घर नौकर लग जाते, कहा से कहा। तोला जितना पैसा चाहिए, का चाहिए वो रूम में। कतक दिन इसने ठेला गिंजरत रहूं, लग जाते का ही बाबा। मैं तुम्हारे घर नौकर लग दूं? हाँ। तब तब मैं लग गया बाबा। अरे तो कहाँ चाहिए तेरा बतावे तू? मोला कहीं मत देवे का। हाँ। मोला बस दू टाइम खाना दे देवे बस। अरे तीन टाइम तो उठाओ आदमी। तीन टाइम? हाँ। इतना बड़ा आदमी? हाँ, हाँ। मरत ले पैसा बोझा है। ले हाँ बता रे का चाहिए? अउ मोला एक डब्बा धान, हाँ। एक डब्बा पैसा दे देवे। ये पूरा लेड़गा, लेड़गा रही तैसे लाग। मंजन डब्बा, अपन मार उठा रहे। मैं मंजन डब्बा निकाल दो। मैं बड़े वाला रेल के डब्बा में खा। जे दिन मैं हिसाब करबे, ते दिन में बताहूँ बाबा। बाबा, लग गयो बाबा। लग गयो? त लग गयो त मोर पाँव नी परत बेटा। ओ भैया, पाँव परना भी बेटा हे। अब तोर दई बाप हे धुन नहीं हे? मोर दई बाप लगे। हाँ। मैं तो गुंडुल फोटो असन टूप ले पूजा। गुंडुल फोटो। सत के दई ददा भाई तो मोर नी रही बाबा। ते बेचारा बाबा, हाँ। मैं अइसे नानचुक रहेंव, हमर दई पेट में नहीं। हाँ, हाँ। अइसे चोटी मुसवा सर। त हमर दई हमला 6 महीना में जमन दिस। गरु आया पूरा जनम लिस कथे रे। छत्तीसगढ़ में जनम लिस कथे गा। हाँ, ऊपर पागल, पूरा पागल। अरे, जनम लिस कथे बाबू। ले उसने बोलता। हाँ, हाँ, हाँ। ये बाबा। हाँ। अउ एती आ रे। ये? अउ ते कइसे बस साथ से ठीक करना नहाथा धुन नहा बाबू? नहाथों ना। हाँ, हाँ, हाँ। 6 महीना में घांव नहाथों। बाबा। साबुन सोडा तो दता दी। हाथ तक कोई नहीं बोले हे। का करबे पागल कर। अरे, वो, अरे का बार के हो रे? ये नहीं जाने का? हाँ। कोई मत बतावे। हाँ, हाँ। मोर चड्डी चिरा गे बाबा। तो ओकरा मोकरा काय काय पूछा था, इसने पूछते अपन। ते नान नान लइका मन देखही त मोला बिन्ना कर देथे, चड्डी चिरा गे। ए, रोम्बो, अउ एक बात अउ हे, ते लगे बर तो लगे, अब घर चलबो। त हमर खेत हा नदिया के पार, पूरा पार करना हे, त कइसे करबे रे? नदिया नहा के जाना हे। मैं तो नहीं डरा, ऐसा चुगलू नहीं, ऐसा कूद जा। अरे, भीज जाही रे। नहीं भीजे ना। ते मोर स्टाइल से नहाबे तो कपड़ा घला नहीं भीजे। अच्छा। तो जूता नहीं भीजे, तो पैंट नहीं भीजे। हमर तो कभी नहीं भीजे बाबा। हाँ, हाँ। देख मोर स्टाइल में कइसे नदिया नहाथों तो। हाँ, हाँ, हाँ। देख बाबा, घुटवा बनाथे नहीं बाबा। हाँ। त अतका टांगथों। जांघ भर आथे, त अतका टांगथों। हाँ। तुमन बुटुर बुटुर काला देखत हो। मुड़ पुने सादे धाने के पूरा टांग। वो पवित्र करा दे। मेरे पीछे भी एक डंडी आता हूँ, उसने पहले तक वो रखा। ओ, ए, क्या? दे हमर एक डब्बा धान पैसा दे, तुम्हारा नहीं कमा। घर में गए नहीं, काम करने में पैसा पर देखा था। बाबा, हाँ। तुम्हारा घर कतका दूर जाएगा? यहाँ 3 किलोमीटर बाबू। यहाँ 3 किलोमीटर? हाँ। देखा ले जा, जा, बोरिया जा, देखा ले भजन वजन गा जाते हैं। भजन मोला नहीं आया, वो गाएगा। मोला एक से एक भजन आते ना। अच्छा, बोला। तो सुनबे? ले सुनाबे। ले सुन। ये दे। ये दुर्योधन। कैसे, कैसे करत रहा? अर्जुन ह दुर्योधन ला कहाथे गा, कथम, कथम कहिके डरा गे हे गा बाबा। अउ जवने समय कर भैया ए चंदा, मैं तोर बिना नहीं रह सकूं चंदा, मैं मर जाऊं चंदा। अरे, ये कैसे, कैसे करत रहा रे? ते नी जाने बाबा, हाँ। मैं पहली लोरी चंदा में ना, लोरी के रोल करत रहेंव। वहू में रे। त लोरी का चंदा कहाथे। कैसे? मोर जय महामाई। ये गोवर्धन। वो बड़े बड़े लाइन। अरे सरपंच रे, गांव सरपंच। ये गांव सरपंच हे का? हाँ। त पंचायत के पैसा कतका सन चपके गा? कमाई पैसा मोर दाऊ आदमी हो, दाऊ आदमी। ए बाबू। ओए। ए क्या? कैसे? अरे दाऊ आदमी हो के हो? बिकट बड़ घर हे गा? हाँ, हाँ, हाँ। अब तुम्हर घर में कोन कोन सुतथे गा? कोन कोन सुतथे? ए बाबा, हाँ। मैं तोला सब चीज ला बताए बर बताहूँ। फेर मोर दू ठन नियम ला नहीं बताहूँ। अच्छा, तो कैसे? मोर पहला नियम, हाँ, हाँ। मैं बाल ब्रह्मचारी हूँ। मोला औरत जात से सख्त नफरत है। अच्छा, अच्छा, अच्छा। औरत जात तीर में मोर नहीं आना चाहिए। हाँ, हाँ। और कहीं तीर में आ गए ना मोर, अच्छा। मोर सारा देह कूदथे। मोर दूसरा नियम, हाँ, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना काकरो घर में मैं प्रवेश नहीं करूँ। मोर गोड़ ला धोए लगही। अच्छा, अच्छा, अच्छा। तब जाके मैं अंदर जाहूँ। ओहो। ओ बाबा, हाँ। तुम्हर घर में कोई 16 साल के कन्या है? हाँ, सरपंच का। हाँ, हाँ, हाँ। हाँ बे, हाँ, हाँ। वो मोर बर सेटिंग हो सकथे? माने, लोटा धर के पानी आ सकथे? अरे, पूरा भाषा उठा। हाँ, हाँ। ले फेर नहीं तो माटी ये महादेव का? हाँ। ठीक है? हाँ। हाँ, मैं भेजा था। ठीक है। मोंगरा, ए सरपंच, कहाँ जल्दी से तजमुरी गांजा।